के सै रे यो? अरे, अरे, के हो रहा है यो? के बात है? बाबू, अपणे घर की बात रिश्तेदारियां में जाण लागी। कुकर है? इसने आपका बाप ती नू कही है, अगर ये अपणा भाई का रिश्ता नहीं करवांदे ना, तो मैं आज झोला ठा के आ जाऊंगी और उरा बैठी पाछे इनकी अक्ल ठिकाणा आ जाएगी। बता बे माँ। फिर के गलत कह दिया तो मन्ने, हैं? जब तो तम न्यू बोले, उसका रिश्ता करवा द्यांगे, इब तम गदड़दणी नाट गए, मेरा भाई का घर कोनी बसाणा के? बेटी, गादड़ के तोल में बेर कोन पाके, अर एक दो जगह जिक्र भी कर रख्या है। तो सही कहण लाग रहा है बेबे, नू पकड़ के किसकी लियावां बता? ब्याह तो होंदा सा होवेगा। नहीं, एक बात बता बे माँ, ब्याह के गीत सारे सच्ची होया करें के? कह दी जो कह दी, लेकिन माँ हमने भी लगन सै अक मेरे साला का घर बस जावे, उसका भी रिश्ता ब्याह हो जावे, हमने भी किमे नेक चोखा मिल जावे। लेकिन तू जिस हिसाब तै चाहवै ना, नू बात बणे कोनी। क्यां तै कोनी बणे? ये तो मैं भी न्यू ए चाहूँ, मेरे भाई का ब्याह हो, बराबर में घर बसे और आणा जाणा रहे मेरा। ये तो के बुड्ढा हो गया फिर वो, बस जाएगा घर तो, टेम में आओ सी बे तो। अरे बेटी, हम ही के नाटां हां। ले। नौकरी ती वो लायक कोन रहा। तो नौकरी तो जद भी कोन लाग रहा था, जद क्यां तै हाँ भरी, अर थारा छोरा कौन सा नौकरी लाग रहा है? बेबे, मेरा छोरा कमावे है, घर की गाड़ी अर घर का ट्रैक्टर कर लिया कमा कमा की। किस्तां पे तो देश ल्या रे, मन्ने कोई होड़ कोनी करनी, मन्ने तो बस एक ही बात चाहिए, मेरा भाई का रिश्ता वो करवान दियो नी तो ठीक सै, नी तो मैं अपणे घर ना जाऊंगी आज। मन्ने तो कह दी मेरे बाबू ती, बहुत झूठे हो तम तो। तू घर तै लिकड़ के दिखाइए बाहर, तन्ने मैं बताऊं। क्या खातर है? तेरे दबेल मारे होंगी मैं। तो किसकी दबेल में? इसका ब्याह ही कोनी आ रही। फिर ब्याह ही आ रही होनी तो जद बात सारी खुली थी, इब तम मुकरण लाग रहे हो। तो मैं कोनी डटदी हूँ रही बे। अच्छा ले, इसके भाई ब्याह जागा तो यार डटेगी ना, या कोन डटे उरे? तो एक बात बता, बैग ठा के जाण का के कोए समाधान सै के? क्यां तै समाधान कोनी, आप्पे बेरा पाट जाएगा, बन्नो किस तरियां आया करे। ए फुल्लिया का जिक्र कर रख्या सै मन्ने, न्यू बोली छोरी आते के साथ पहले तेरे समझेटे का ब्याह करवाऊंगी। बस रहण दे, रहण दे, इसे झूठे तो तम हो, इसी झूठी फुल्ली है वा। बात कर, मैंने क्यों मेरा हाथ नहीं लगा देगा, ठीक सै नी? तो बेटी सुणिया भी करे सै। तो बेटी, तू तो जमा मुंह में घाल रही है ये सब क्या है में? ते क्यों हाथ उठाए हो बार बार है? तो लिकड़ जा और तो मेरी आंखां के सामने तो बता दी। इस घर तै भी लिकड़ूंगी। तू लिकड़िए। किते ना जाणा, ठीक सै? जाऊं क्यों कोनी? मेरा बाप आण लाग रहा है। फोन कर रखे है, इब आ जाएगा घंटा में, अर इब चालूंगी, आज ये दूं। चंपा मान जा, इन बातां की में कोनी लेवे। अर रिश्तेदारी तो बेटी बणाई होड़ी राख्या करे। इसका भाई बेरा के बोल्या? के बोल्या? न्यू बोल्या, सांझ तै पहला रिश्ता आले आणे चाहिए, नहीं तो मेरी भाण नै उड़े एक घंटा भी कोना रुकण दूं, मैं साला मारूंगा मुंह पे। हथेली पे तो धरे कोनी बे रिश्ता आले। बाबू। जिकरा कर रख्या है, टेम लाग गया करे इन बातां। चल घर कानी, के आड़ा बात सुणन रही है। कह्या भी करे सै, फिर नू थोड़ी होया करे। आग की ढाल उफळण लाग रही है, बता के मतलब होया यो? या तन्ने सर पे बैठा रखी है, ठीक सै यार, सर पे बैठा उड़ा नू सीधा करे। भाई गलती तो मेरी ही होगी। अर हाँ भी भरया करे सै, फिर इनकी ढाल जी की ना बिचाया करे सै। अर मैं तन्ने 20 बार नाट्या करदा, बहू नै इतनी सर पे ना बैठाओ। बता किस खुंड नै लत्ते पर आगे का करना बैठा हूँ, बता मैं। ट्रिन, ट्रिन, ट्रिन। के खेल लाग रही है तू यो? खेल क्या तो लाग रही हूँ, फोन चलाण लाग रही, दिखता नहीं? अरे तो बेवकूफ है, नू फोन कौन चलाया करे, इसके टायर लाग रहे हैं। जब रिचार्ज खत्म हो जा ना, तो फोन न्यू ही चलाणा पड़या करे। नू कर, खड़ी होके जूस बना दे, तन्ने बेरा होगा क्रिकेट खेलने जाणा है। आ माड़ी मोटी शर्म तन्ने, गंगा जल नहीं प्या दूं तन्ने? देखा है ना क्रिकेट आला। अरे तू मुद्दे तै भटकण लाग रहा, मैं नू कहूं मेरा रिचार्ज खत्म हो रहा है। तेरा तो रिचार्ज खत्म होया ही रहा है। काम धंधा कर ले किमे, ये बैट गिंडी खेलण लाग रहा, के मिला इनमें? बालक सा कवारा सा इबे तू। यार तू सारी हाण भाषण कहते दिया कर, मन्ने नू बता दे। गलत नहीं हो भाषण, बता। और के? हैं? समझा के। इसका पता नहीं क्या है। मन्ने की बेरा। के बात हुई है, घेर में गई थी, हाँ? ए, के बात हुई है? भाभी, बात के हुई है, भाई ने मारे भाभी के। क्यां तै मारे? भाभी, इसके भाई कोनी, उसके रिश्ता की बात है, अर म्हारे बाबू नाट गए। फिर शुरू में हाँ भरनी जरूरी थी। अरे इब कमी मेरे में काढे है, खुद किमे कर कोनी सकदे, उलाने ही आओगे इब तो। तू तो जाण दे, ये ब्याह के सारे गीत ना साचे कोनी होया करदे। अर माथे में किते इनके घर क्या की मिच री थी। एक बात बता, जै इसने अपना भाई ब्याहण आए था, अगले ने अपना छोरा ब्याहण आए था, तो अट्ट सट्ट में कर देवे, छोरी भी ब्याही जावे और छोरे का भी बहू आ जावे रे। उस टाइम इनके घर की आंख मिच रही थी, पत्थर पड़ रहे थे अकल पे, किम्मे कोन दिख्या। तो कोई बात ना, ये भुगतना तो पड़ेगा, इनका हाथ में तो कुछ और ही ना है। ये तो इन्हों मिट्ठी गोली दे के लेके आए थे, और ये भी मिट्ठी गोली दे के रखेंगे। इस थारी राम कहानी ना तामी सुलटी जाइयो, जूस बना दे यार, क्रिकेट खेलने जाना है, दोपहर तक का काम चल जाएगा, रोटी खाए पाछे तो मेरे पे खेल्या कोन जा। अपने हड्डा का बनाऊं जूस, हैं? क्यों? केले खत्म हो रहे हैं, क्या का बनाऊं बता? और मेरी बात सुन, केले काले ने तो ल्याण ने रहण दिए। 2 दिन के केला की या बचत सी करके ना, यो मेरा रिचार्ज करवा दिए, काम चल जाएगा, हैं? मेरी बात सुन, अगर मैच जीत गए तो तेरा रिचार्ज हो जाएगा, नहीं भूल जाइए। तो जा मेरे शेर, जीत के आइए, तो मेरा आशीर्वाद तेरी गेल है। हैं? हाँ जा, रिचार्ज करवा दिए रांदी आना। भाई, मेरा भी खत्म होने वाला है। ए, बाबू ने कह दिए। अरे बूझ, तेरा भाई तो मेरा रिचार्ज करवाओगा, तन्ने रिचार्ज करवाना तो ढोबरे बाजन लाग रहे, जिसके यहाँ उन पर करवा ले। जा, कहीं पर बाज लिया हो, संभाल ले। चंपा, बेटी, इसा यो तो तेरा बाबू सै, अरे इसा यो जैसा टिंगर, दिल पर ना लिया कर तू घणी बात ने। अर मन्ने सोच सै बेटी सारी। क्या तभी माँ, हैं? चढ़ा चढ़ता हम जवाब देण लाग रे कि मैं कर सको कोनी। ए, वाह, बात सही, नू बोल ना बोलूं ना, फिर तेरे बाबू नू कह दे, अक बोली कोनी रांड। तेरा भाई तो मन्ने सपना में भी दिखा सै बेटी। और तेरी नानी तो बात करी थी मन्ने, कही थी मन्ने तो खूब जोर जोर तै। मगर समझेटे का ब्याह करवाना सै, क्यों कुणबा मर गया के तेरा सारा ही? फिर कहण तै रिश्ता बन गया, हैं? देख बेटी। देखोगे नहीं किते जागे, जद रिश्ता बण्या करे। बेटी, रात की नींद गई और दिन की भूख गई, घालूंगी तेरे बाबू ने। अच्छा, जब मटामट मेरा मारण लाग रहा था, जब खड़ी खड़ी देखा थी, एक बार भी बीच में कोनी आई, भी छुटा दे ने, थारा असली रूप है नी, वो बता दियो मने। बेटी, मेरा तो यो ही रूप सै जो तेरे स्यामी सै, और मैं तो न्यू सोचूं हूँ, तेरे भाई का ब्याह सांझ पहली हो जाए। रहण दे नी, बात बदलवी 1 मिनट लगावे है। किसी बात करण लाग रही चंपा? ए, मन्ने बेटी बना के राखी है, तू भुंडी ना लागती, और ना तेरा भाई भुंडा लागता। तमने तो भुंडा ही लागे, जद ये तो रिश्ता कोनी करवाण लाग रे, जद तो बड़ी बड़ी बात मारो थे, 10 दिन का भीतर भीतर तेरा भाई ब्याह देंगे हम। तेरी नानी तो बात करी थी मन्ने रात ने, और वा मेरा मामा की क्यूकर के पोती बताई सै। हाँ। पूरा तो भेद काढ़ लियूं। सही बात है, भेद भेद में कई साल काट दियो। बेबे, तेरे तो समझ में ना आवे। मेरे समझ में आ रही है भी माँ, ठीक सै, जिस दिन थारा न्यू हो जे नी भी छोरी देख ली, उस दिन मन्ने बता दियो, इतना मैं म्हारा घरां रहूंगी, मैं कोनी रहंदी उरे एक भी दिन। मैंने कहा, घर का रट्टा छोड़ दे, घर में किसी की पार ना पड़ी सै, काम बनेंगे ना तो उरे रहन ते ही बन जाएंगे। कोनी बने, यो तो मैंने देख लिया, कितने दिन हो गए मन्ने आई ने, हैं? कदे गए हो बाहर कोई छोरी देखण ने? अच्छा, तड़के लिकड़ आज दो छोरी मिल जाएंगी। तेरे तो बात है विश्वास है कोनी। आए वा 70 साल की बुढ़ी लुगाई झूठ बोले सै वा। झूठे बोले सै, जब ताम झूठ बोलण आए रे वा तो है के चीज? मैंने को चंपा आराम तो बात करया कर बेटी, ये आराम की बात होया कर, बाहर नहीं सुना की हुंदी है। हाँ, बाहर तो तमने सुना दी, मैंने कोनी सुनाई। अरे लत्ते अंदर थी, जान जून की कितनी जरूरत ना सै। क्या ते डरती हूँ, जाऊंगी मैं तो। साले पाड़ दी, गुट्ठा मान लुगाई सै, हद कर रही सै। किसकी बन्नो ले आती हूँ बता मैं। बेरा कोनी क्या आग लागी इस फराटे को, और सारी रात खा गए मच्छर। उन टिंगरा ने इतना लोभ सै नहीं। अब बाबू का फराटा ने ठीक करा, देख के नहीं किए। बाबू। हाँ। एक बात बताऊं के? मैं तो तारी ये सुनन पे हूँ भाई, बता दे के बताओगा। इनका बहू आ जाएगी और अपना घर की कैंस मिट जाएगी। वा कुकर मिटेगी भाई? कुकर के बाबू, अनाथ आश्रम में बतेरी छोरी हैं जो ब्याह के लायक हो रही हैं। मन्ने पूरा बेरा पाड़ लिया, उनने घर मिल जाएगा और इनने बहू मिल जाएगी, खानाबदोशां तै पैंडा छूट जाएगा। अरे वा बात तो ठीक सै, फिर अपन छोरी देगा कौन? बाबू दिमाग नहीं चलांदा मड़ा हावी। ये रविंद्र किस दिन काम आओगा? रोज की रोज आड़े बारना खड़िया रहे चंदा मांगने खातर है। यो अनाथ आश्रम में तो सै। इसा हुंदा तो ये आपे का ना परथाला करा लेंदा, हंडक कुआरा। एक बात बताऊं के, घर में चार सदस्य है ना, चारुआं का ना तो मन एक सा पाओ, ना सारियां के विचार एक से पाओ है, ना सोच एक सी पाओ है। इसकी माँ की सोच खराब है, वा न्यू सोचा है कि किसे बड्डा घराना में रिश्ता हो मेरा छोरा का, अच्छा दहेज लेके आवे, और आण जाण होवे। अनाथ आश्रम में ले आएंगे, कुर्सी कोथली दे के जाएंगे। ना, फिर? वो क्या की है? तो जिद्दे तो कई दिनों को हमारे रिश्ते की आँट ओटी थी, लेकिन कोथली की आँख नोटी कि अगले कोथली दे के जाएंगे कि नहीं। वा बात तो फिर मैं आपे कह दूंगा, और मैं रविंद्र धोरे जा हाँ पे। जान जान तो काम कोन चले है, इस ताईं थोड़ा बहुत लोभ भी देना पड़ेगा। वाह, ये तो है, कदे नु कदे मैं तो गुट्ठी पारूंगा। गुट्ठी की बात नहीं है। और? यो 10-20 हजार में मर जाएगा, लंबा लोभी कोनी हो। नु कहते भाई, यो काम करवा दे, नु कहते तेरा भी फिर रिश्ता करवा दूंगा मैं। ले भी, मैं जा। गाडो गद रहा था, अड़ा ही रहा। 10-20 की कह दूं के? कोई बात कोन बाबू, पाँच चार सौ ऊपर भी चढ़ जाइए। ले मैं जा, इब्बे जा। ले भाई, तीर तो सही चला है, निशाना पर लाग जाएगा ना, तो बढ़िया काम हो जाएगा। इस रांड ने फिर मैं बताऊंगा कि रिश्ते की आँख कुकर होया करे। अरे ना, नू का नू छोड़ दे खाली, नू कोनी किस माया के दाब दूं। क्यों बंडण लाग रह्या सै? 2 मिनट में आग आग हो जाएगी। होक्का पीण का जी तो इब कर रह्या था। फिर होक्का पीण का जी कर रह्या था, आग की भी कमी सै। एक बार माचिस दिखा दे, सारा आग आग हो जाएगी। अर आग बाळ्या नहीं करे, बुझाया करे आग ने। मतलब? मतलब के, बात सुन। हाँ। ना तो सांप मारणा पड़्या अर ना लाठी ठाणी पड़ी। मन्नै अनाथ आश्रम में बात कर ली, छोरी जम्मा धोळी बुगला बरगी है, अर इब गद्दे ही ब्याह हो जाएगा। अच्छा, फिर उड़ै पीसे पासे भी देणे पड़ेंगे? अरे पीसे पैसे तो किते नहीं, बोरी देणी ओड़ै आपां नै, एक पर्ची कटेगी, वो आप ही कटवा देंगे। और ओड़ै का संचालक है ना, बहुत बढ़िया आदमी है, उसने दो चार आदमी भी कर रखे हैं, और उनके घर के आवेंगे नी, उनती नू बताण खातर अक यो इसका चाचा है, यो इसका भाई है। फिर तो बढ़िया सै, दिक्कत ए कोनी। दिक्कत कुकर आवैगी, 2-2 हजार रुपये देणे ओट रखे हैं। और बात सुन ले, जब ती वा छोरी गाड्डी में नहीं बैठ ले ने, जब ती जै इस बात का भांडा फूट्या है, तेरी गंडासी गेल्यां नाड़ में तारूंगा। ओहो, मन्नै इतनी फुर्सत कित सै, मैं तो काम में उलझी रहूं सूं। और फिर इसी सी बात छुप्या ना करें, के बेरा कड़ै कै टप जाएगी। टपण दे उसनै, और तू तेरा काम कर ले। ठीक सै, मन्नै ही जाणा पड़ेगा, वे ना आवै। चारों की सूल और चालगी। ए मैडम, अड़ै बैठण ती ना आई, चल गोबर कै लाग ले। के बात, तन्नै बैठी सुहाऊं कोनी के? जो सा तेरे पै काम बणै नी कर ले, मन्नै छेड़ण की जरूरत कोनी। ठीक सै नी, मेरा माथा खराब सै। तो मन्नै कर रख्या माथा खराब? तो मैं करण लाग रही, चैन तै बैठण भी कोनी देवै। तो चैन तै बैठणा तो घरां रह, आड़ै के लोक दिखावा रही है, घेर में भी आ गई और तू काम कै भी हाथ ना लावै। वा मेरी मर्जी, किते बैठो, मैं घर में बैठो, घेर में बैठो, पड़ोस में बैठो। यो घर क्यां का छो ना, मेरे ती दिखाण की जरूरत ना सै। अर रही बात तेरे भाई के ब्याह की, वो कोना होवै, न्यू गोलीबाजी चालेंगी आड़ै तो। हम गोलीबाजी खेलणी यहाँ कोनी, गोली दे देंगे और किसे नै वे। एक बात बताऊं, काम छोड़े काम ना बणे थारा, कदे तेरा यो बहम हो अक तू घर का काम छोड़ देगी अर तेरा भाई नै ये ब्याह देंगे। जब तन्नै तेरे भाई का ब्याह करवाणा है ना, तो ये घर नै छोड़ के अपणा घरां जाके नै बैठ, जब किमे बात बण सकै है। पड़ी बात भेजे मत रह। मेरे तो आ रही है समझ में सारी, फिर के करूं, जाऊं जद ये पाप पड़ जाइए। ए, मैं ओड़ै बाट देखूं सूं, यो पाछला गोबर भी घाल लिया, मखा इब आवैं, इब आवैं, मन्नै आणा पड़ गया। Our new क्यां तै बैठी हो तम? बैठी कड़ै, मैं तो खड़ी हूँ, या महारानी बिठा रखी है तन्नै, हैं? इब एक बात बता, कितना गोबर की मांद पड़ी है यार, सारे तो गोसे पलट आई मैं, अर नू कह काम कै हाथ ना लाऊं, बता। ए, तू क्यां तै मुंह फुला रही है बेबे? घणी भोली ना बणे, आज म्हारे ब्याह नै 2 महीने हो गए, अब मेरे भाई कानी कोई ध्यान कोनी करदा। के बात है? ए बेटी, तेरे भाई पै पूरा ध्यान सै, अर बण गया रिश्ता। रिश्ता? हाँ। कद बण गया? मन्नै बेरा ही कोनी। ओहो। पागी छोरी? हाँ, पागी बेटी। कौन है, कित की है? बेटी, पर्ची कटवाणी पड़ै सै ओड़ै। पर्ची? हाँ, हाँ। कार्ड छपदे तो सुणे थे मन्नै। और फिर देख, तेरे भाई की फोटो और उस छोरी का आधार कार्ड जमा करवाणे सै, जमा बुगले बरगी धोळी। कोर्ट मैरिज करवाओ के? हाँ। हाँ, अनाथ आश्रम में तै ल्यावांगे। हाँ, के बात है? जमा अगले राजी हो गए, न्यू बोले दे देंगे। अगले कौन, अनाथ होगी तो ना माँ, ना बाप, ना भाई, ना बहन, अगले पाछले तो खत्म हो। किसी बात कर रही ना? अरे इसा रिश्ता हम क्यों करांगे? अरे क्या अनाथ आश्रम करा का ना बेरा था ना बेबे? और के? 5 साल होगी बेटी इसनै अनाथ आश्रम नै खुले नै। पाँच तो गेहूं की बोरी दे दी और 5000 रुपये दे दिए, तो उसका बदला में किमे तो लेवां हम भी। अच्छा, तो जौन सा अनाथ आश्रम में तुमने चंदा दे रखा था, उसके बदले में बहू ल्याण की सोच रहे हो तुम? चंपा, आंदे के साथ डोबरे बगाओगी। क्यों बेबे, क्यों ना बसाओगी वा घर? पूरे 10 छोरे ब्याह रखे सै और 10वां नै घर बसा रख्या सै एक नंबर का। देख चंपा, चल, माँ की बात मैं मान गई, तेरा भाई ब्याह भी गया, तो एक बात बता, ब्याह पाछै बालक भी होंगे, बालक होए पाछै पीलिया भी चाहिए, और वे बड्डे होंगे जब बालकां नै भी ब्याह होगे, हैं, जब भाती भी चाहिए पाटड़े पे, भात, छुछक, पीलिया, सीधे, कोथली, कौन ल्यावेगा? ए, इतनी आगे की मत सोचे। के बात है? सही कहण लाग रही है यार, आगे की क्यां तै कोनी सोचूं? हैं, तमने तो सारा सौदा चाहिए, तू तो बात बात पे न्यू कह दे, मेरा सूट कोनी ल्याई, और ल्याई है तो यो देख कितना सस्ता ल्याई है। हाँ। टोंट मारेगी, और हमने किमे कोनी चिंता। सूट भी घर तै पहराणे पड़ेंगे बैरण उस दिन तो तुमने। हे भगवान। आगे आगे किसा भुंडा टेम आवै सै। इब तो ये अनाथ आश्रम में ही मिलै सै, पाछै तो इनके ऊपर भी लाग जाएगी पर्ची, ये भी ना मिलणी बंद हो जाएंगी। फिर तेरे छोरे का ल्यान्दी नी, म्हारा ढूंढ का क्यों नाश करण लाग रही है? मैं कोनी होण दूं इसा रिश्ता। बहू ल्याण की ओटी थी ना। बहू ल्याण की ओटी नी तो घर घर में तै ल्या। हाँ, तू अपणा नै भी तो ब्याह सकै थी तू अनाथ आश्रम में तै, हैं? जब तो तन्नै मेरे छोरे नै तो पल्ला पकड़ रख्या था, इसनै क्यूकर छोड़ दे बता? अच्छा। इस आले भाई नै तो किसे का पल्ला पकड़ा, छोड़ण तै पहले उजड़ ज्या, बता के। ले, देख ले, बसाया कोनी, पहले उजाड़ दे। नीत में खोट बेबे, नीत में खोट। सै बेबे खोट। खोट ठिकाणे की ल्याओ जो बसा भी दे अगले का, हैं? मैं न्यू कहूं सूं, इतने लंबे लंबे हाथ ना मारै, मैं बात करण लाग रही हूँ ना इसतै। बात हो ली, बता दी मन्नै, मन्नै कोनी चाहिए इसी बहू, ठीक सै? ओ तेरा गजब हो जिए तेरा। अच्छी तो न्यू थी, मान ले राजी होवेगी। राजी हो ज्यूं, अरे जो कोई घर में रिश्ता करवावै रे बढ़िया सा। अरे तो बढ़िया ही सै, मैं के भुंडी बताऊं हूँ, इस तै भी जमा बुगला हाथ लाई मैली हो इसी छोरी सै। भाभी आओगी, इसके के रंग चाहना होंगे पर माँ है, तीळ ल्यावै, भाभी के संदूक खुलाई लेवै यार, अरे हैं? बाहर रुकाई ले, हाँ, मेरे के चाह कोनी। खत्म ही तो सारे फिर इसके। हाँ, बल्कि उसती तो देणे पड़ेंगे सारा सौदा। देणे पड़ेंगे बेबे। अरे हमने इतना दे रखा बेबे, उसका के करां फेर? तन्नै कौन सा दे दिया? के दे दिया तन्नै? अरे आए महीने जाण लाग रे पीसे। अच्छा, उन फूकां नै ठा के ना, तू चंपा नै ले आई जब के दिया था तन्नै, लेके आई है किमे ना किमे। हाँ, मेरे बाप के 10 लाख लाग रे, हाँ। ठीक सै नी? तो 10 लाख आली ल्याऊं मैं? तो इसी तो ल्याणी पड़ेगी फिर, पाँच-सात आली लिया, पर अनाथ आश्रम में चंदा के 5000 की पर्ची में थोड़ी कोई बात नहीं। चंदा सिफारिशां तै मिली थी, अभी ऊपर ना बैठी। तन्नै बेरा कै जगह टिकट कटवाणी पड़ी है, जे दोस्त ही पहुंचा गया सै। मेरी बात सुण ले, यो रिश्ता तो मैं होण कोन दूं, किमे कर लिए जी तू। अरे मेरी बात सुण ले, जब तू या काम का हाथ नहीं लाओगी ना, इतना मैं भी नहीं लाऊं, पड़ी रहेगी या मां दिन हुए। तो इस गोबर नै कौन पाथेगा इबे? चाल पड़ी दोनों की दोनों उठ ठा के। वाह बेटा वाह, बहुत अच्छे काम करे है। धूम्मा तो जमा न्यू चमन्नी तै भी घणा काढ़े है। फिर जब 5% भी तू थोड़ा काम कानी चाल पड़े ना, तो बरकत हो जाएगी इस ढूंढ में। अच्छा बाबू, तन्नै मेरा आला धूम्मा तो दिख्या, तेरा आला धूम्मा कोन दिख्या? 4 किल्ल्यां में को ठाया था तन्नै सुरत आल्या में। अच्छा, मेरी पैड़ा पे चालेगा के तू? वा तो मेरे पे गलती होगी थी, अर नहीं तो सुधर जा, डोगे खाल तार लूंगा तेरी। रहण दे ना बाबू, मेरे दादा ने सारे चिट्ठे पाड़ रखे हैं तेरे, मन्नै बेरा है तन्नै के के खड्डे खोद रखे हैं। क्या हो गया रे? ओ होण नै के बाबू, उसका छोरा हुआ था, तेल सिमट गया सुसरे का। तेल सिमट गया कि 50-100 रुपये गोज में राख लिया करो। क्यों? तेरे क्या हो गया? हो के था स्याणा, वा नाटगी, न्यू बोली हम कोन लेवां अनाथ आश्रम की। अनाथ आश्रम की? हाँ, बता दी मन्नै तो चंपा तै सारी बात। मखा बेबे, उसका भाई बण के आया होगा एक, एक बाबू बण के आया होगा, वह ले रखे 2-2 हजार में। रे बेहूदी रांड, तेरै मड़ी भी कोन पची, मन्नै तेरे तै के कही थी, अक जिकरा नहीं करेगी। तो इसमें पचण वाली कौन सी बात थी? तेरे समझ में कोनी आई? मेरे मारण की कौन सी जरूरत है? जब पाछे बेरा पाटे, फिर क्या हुआ? अरे मन्नै तेरे तै न्यू कही थी, पटण दे बेरा पाछे। पाछे की बात या है, मन्नै तो इतनी ये बात बताई थी, और इन्नै फिर सारी ये पोथी खोल दी। कर आई काम है। अक भाई भी होगा, तड़कै छोरा होगा, तेरा पीलिया कौन ल्यावैगा, तेरा भाती कौन आवैगा, वो इतने बड़े बड़े सपने भर दिए उसने। अरे ये तो पाछे की बात थी माँ, अनाथ आश्रम में तो बढ़िया छोरी मिले थी, वो ब्याह जावै अर तन्नै तो के नाश करे। बाबू एक बात बताऊं के, बात तेरे भी कोना पचदी, तन्नै नू बेरा मेरी माँ बात नै रोकै रोकै कोनी, बतावेगी तो तन्नै के जी सूखा था बताण नै। हाँ तो मन्नै तो न्यू ए बताई थी, मैं इतना तैयारी करके धर लेंगे, खड़े पां बतावां हेर तो के के करे हेर मैं। करवा दी तैयारी, होगी तैयारी। अर जा किमे कमी पड़दी हो ना तो तू और बिक जे, जा। इब क्यों खाऊ पाड़ो हो रहे हो एक दूसरे नै? झूठ के पां थोड़े होया करे। इब कितने होठ पीटी जाओ, अगले नै तो बेरा पटना था, वा बात मेरी माँ नै बता दी। मैं आपे बात कर लूंगा उस तै, घणे चौधरी ना बणो सारे। के बात कर लेगा भाई, यो पैतरा तो चालै कोनी, कोई नया पैतरा ढूंढ ल्यो, जिद बात बणेगी। लिकड़ जा तू रांड। मैं किधर लिकड़ जाऊंगी? लिकड़ जा। फालतू बात ना करे। पैतरा कोन चालै है। ठीक कहूँ हूँ। घरां ना बड़ जिए, तन्नै देख के राजी नहीं हूँ मैं। तो दाबा अर खराबा कोनी कहाणी चाल्या करे न्यू। सच्ची बात तो आओगी एक दिन। एक बात कहूँ के, न्यू ल्यो। अरे ना बड़न दे रांड नै घरां, और नुकसान करेगी या। बाबू के ज्ञान करेगा तू, पहले मन्नै मार दे दो चार। इस फोन का भी बेरा नी के आग लाग रही है, रेंज तै बाहर, रेंज तै बाहर। बाबू का भी किमे बेरा कोनी, कौन सी कूण में गेर राख्या होगा फोन। न्यू बता, ये छत पर चढ़ के तू ओले सोले चक्कर काटण लाग रही प्रधानमंत्री की तरियां, अच्छी बात है तेरी ये? थारी अच्छी बात सै, हैं? मेरे तो एक ए भाई, और उसे खातर आश्रम में तै छोरी ल्याओ, क्यों? अरे एक बात बताऊं के तन्नै, तेरे तै तो लंबी है और तेरे तै ठाडी है, धोली बुगला बरगी, थारे परिवार में कोनी इसी। अच्छा, तो तन्नै न्यू बेरा है किस जात की है वा, कड़ तै आ रही है, किसकी छोरी है, और हम क्यों लेवां इसी छोरी? तेरे माथा पे लिख रखा तू किस जात की है, मारूंगा तेरे थप्पड़ है। बकवास नहीं कर देगा, ठीक सै नी? तेरे बेबे रही झोटे बरगी, वा घाल द्यो। क्या तो ओड़े के दिक्कत सै? वा छोरी कोन्या? अरे बढ़िया घर बार बसावैगी वा। वो तो किमे कर दियो, तू क्यों कोनी ल्याया? म्हारे बारणे क्यों गए थम? Our new बता मन्ने, मेरे भाई में के कमी है? पढ़्या लिख्या, सुथरा, कितना समझदार है। अरे इस नकली ने कौन ओटे था? अर हम तो फेर भी कहण लाग रहे हैं, ले जांगे। ले बता, या ओड़े चली जाएगी, मैं उरे रहण लाग रही। भाई, मैं ना करूँ बे ब्याह। के बात है? तू क्या करेगी? पढ़ूं भाभी, नौकरी लागूंगी पहली। बस रहण दे, मिल रही सै तन्ने नौकरी, जे इतनी नौकरी करनी है नी, मेरा भाई करवा देगा, ठीक सै? या छोरी उड़ै कोनी ब्याहणी। क्या खातर कोनी ब्याहणी? क्या कमी सै म्हारे घर में? अरे बात कमी की कोनी होंदी यार। तो क्या की कमी है? तो मैं तेरे ते सही बताण लाग रहा हूँ और प्यार तै बोलण लाग रहा हूँ। मान ले, बढ़िया सिस्टम है सारा, और जो उसका संचालक है ना, बाबू की जान पहचान भी है, गाम का एक छोरा भी उनका मैं, और सारा काम ठीक टाइम पे हो जाएगा। कदे किमे दिक्कत आओगी तो अगले गेल खड़े पाओगे, थामा ने इतनी भी दिक्कत कोनी बणन दे। म्हारे तो सारी ये दिक्कत सै, ठीक सै, तमने जे रिश्ता करवाणा नी तो कोई भले घर में करवाओ, गटक तो नहीं कर ल्यांगे, पर और तो रिश्ता नहीं होण दूं मैं। सोच लिए, भतेरे दिन हो गए तमने गोली देंदा ने, बहुत बर्दाश्त कर ली मन्ने। तो जी, ना। आज तो नी, बात आर पार करके छोड़ूंगी मैं। के करेगी तू? करूं क्यों नहीं? या तो इसने घालो या फिर मैं जाऊंगी। तेरा इसे मारूंगा बाड़े गेर के बांगड़े, नीचे पड़ ले तू। क्यों मारेगा? इतनी फालतू कोनी फिरदी मैं। अब मेरे तो एक बात कोनी समझ में आंदी, घर में थारे छोरी री, अर तम छोरी देखदे हांडो बाहर, क्या मतलब है? मतलब इब काट दूंगा अड़े सारे मैं। अरे ठीक काम बणन लाग रहा था, लेकिन थम बणन कोन द्यो। मैं न्यू कहूँ, बकवास ना करे, थारी चालां ने अच्छी ढाल समझ गई, इसका बाद में ब्याह करोगे, इब्बे कर दो। कौन के भरोसा इसका, हैं? किसे ने लेके भाज गई तो? भाज गई, भाज गई लेके। निकल जाओ तो। ठीक सै तो, यही बात सै नी, तो कोनी रहंदी मैं इस घर में, कर लियो जो करना है तमने। करड़ा काम कर दिया रांड ने। भाई मेरी बात सुन ले, मैं इब्बे ब्याह ना करूं और इसको भाई के लिए जमा भी ना करूं। इसको भाई तै करवाओ ना, इससे बढ़िया कुआं में धक्का मार दे मेरे। जा बे, कर ले जा, तेरा काम कर ले जा, जा आगे नु ले। सारे ना बाप की दिखे है। भाई, या माँ है ना, या तो नाश की जड़ सै। अर माँ माँ के, ये लुगाई हुए नाश की जड़ सै। इनती किम्मे बात का बेरा पट जाएगा ना, मेरा साला का ढिंढोरा पीट देंगी, कर दिया नाश। लिया हमारे सुसरे बोली बुच्चा ने के बेरा लागना था, कड़ेगी है। के करूँ इब? जे न्यू आटा साटा करण तै अगला का घर बसै है, ते के दिक्कत सै माँ? कर दो तन्नू का रिश्ता। इस सलाह ने तेरे धोरे राख ले। उसने के कहूंगी मैं, इसके साले ने जमाई बनाऊंगी। के दिक्कत सै माँ? इब तो दुनिया करण लागी, बता। ये देख लो है। हाँ भाई, तो न्यू कहण लग रहा, इसने वकील तक का कोर्स कर रखा है, यो ज्ञान पकड़्या इसने। न्यू बता दे, उसने मैं जीजा बनाऊंगा अक मेरे ती जीजा कहवैगा, कुणसा नेग चालैगा यो? ओहो, जब वो आड़ा आवे, जब तू जीजा कह लिए, तू उड़े जाओगा, जब वो तन्ने जीजा कह लेगा, बता, या तो किमे बात तो कोन्या। देख लिया, ये मांडे गांडे करे सै या, और किमे कोन्या। तो अगले का घर बसण लाग रहा पर माँ। वा तो भरती तने। तो एक बात बता, इतनी बड़ी बड़ी ओटी क्या खातर थी पहला? कोनी लेवा ये रिश्ते, ठीक सै, और ना मैं करूँ मेरी छोरी का उड़े। हाँ, तम करो कोन्या, अगली काम का हाथ लाओ कोन्या, ऐसी तैसी तो मेरी होगी फेर। तो तू अपने मुंह ने बंद रख्या कर, ना खोल्या कर। मैं तो सलाह दूँ, न्यू काम बन जाएगा। इतनी सलाह ने दाब के धर ले, किते तेरे काम आवेगी या। किते अनाथ आश्रम तै करवांदे हांडे हैं, किते किते तै देखदे हांडे हैं, घर में छोरी रही, गाम में ढिंढोरा कर रख्या, बता। देख। सलाह कोनी बैठण दे भाई। थारे लक्षण कोनी सलाह बैठण के, गाम ने बता दे पहला ही। अरे मन्ने किसे ती कोन बताई, तेरी माँ रांड ती बताई थी। तो बस तो फिर है, गाम का गुप्तचर तो मेरी माँ है। या कोनी आपकी चोंच ने बंद रख दी। अरे भाई, मेरे तो ना दाबी जा इसी सी बात है। आया पीछे बेरा पट्टा है, फिर वो खोसड़े बाजा में, अपना पहले ही ना क्लियर कर ले बात उन खोसड़ा ने मैं आप सुलझा ल्यूं रे। के सुलझा ले रे तैं? आड़ा खुट्टा सा कट जाए, बीच में पाड़ी जाए। सही कह बाबू, एक बार बन्नो आ जावे, ऐ फिर वा भाज जाए, तो अपना उलाना हा उतर जावेगा। हमने तो करवाए दी थी, जो जो बांध दी थी, वा पूरी कर दी थी। इब अगली ना डटा तो इसमें हम के पकड़ के बैठांगे उन्हें, हैं? कम तो भी कोनी, या आग तेरी ए लगाई ओड़ी सै। माँ, ऊँ देख्या जावे ना, तो रीना सही ए कहण लाग रही है, लेकिन कमी तो मन्ने अपने आला में दिखण लाग रही है। सारे झूठ का सहारा लेवे हैं, बाबू अलग झूठ बोल रहा है, तू अलग झूठ बोल रहा है, यो अलग झूठ बोल रहा है, तो झूठ बोलने का तो इस तरह होया करे काम। अरे ओ सत्यवादी, डट जा तू। आज तक मन्ने एक बात बता दे तू, कोई काम होया हो, चाहे कोई रिश्ता होया हो, वो बगैर झूठ के नी चाल्या हो तो सच्ची बता दे तो नाश ए नी हो जा माणस का। तो झूठ भी हिसाब सर की खटाया करे, इतनी बड़ी बड़ी कोनी होया करदी। ब्याह में कौन झूठ कोन बोलता भाई? किल्लियां के भी झूठ बोलना है, छोरे के भी झूठ बोल देंगे। फिर पाछले दिन बाज जा ना झूठ है। या इतनी बड़ी झूठ बोल रखी है तुमने, वा भाजेगी कोई ना कोई तन्ने छोड़ के ना। ठीक सै, वो बखत बिचारण लाग रही है, अक बात बने जा, बने जा, और जब उन्हें न्यू बेरा लागेगा ना, बात बने कोनी, न्यू रह जाएगा तू। तू न्यू कर। चून घाल ले। आंगन धो ले, अर पहले तड़े धो ले। एक बात बताऊं? घणा ज्ञान देने की जरूरत कोनी। इब उरे पंचायत में किमे बोलेगी ना तू, आगे फिर ये बात देनी आऊंगी। हाँ, मन्ने तो बात देनी आऊंगी रे, धंधा ही मन्ने पीटना है। इस साली पर तो हाथ बाहर धरे बैठी है। कर लो काम है। चाल तो आओ ले आगन ने। अरे भाई, हाथ जोड़ूं हूँ, मन्ने इसे पचड़िया मत बिठाया करो, आपे ले लियो थारे डिसीजन। एक बात बताऊं बेटा, वा जागी के ना जागी, फिर ये दाव दबाऊंगे। और बात सुन ले, वो बहू ना घर तै बाहर नहीं जाण देगा, जब बिकगी ना उल्टी नहीं आओगे बेटा। सारा ज्वार का बीज दे दिया, मैंने कही थी, इस बीज ने ठा के टेक दे कुड़ ने। स्याणा ना बणे, बूंद आई ना रात ने, या बात मन्ने भी कही थी। मैं खा लकोया इसने, ना बोले मेरे पे कोन जा जान दी मैं। कितना भुंडा तूफान था। राम राम ताऊ, तामे किसा रोला कर रहे सो अड़े? राम राम बेटा, अरे के रोला कर रहा, तेरी ताई ने सारा ज्वार का बीज भी दे दिया। तामे इस ज्वार पे झगड़ा जो रहे सो, वो छोरे ने वो प्लाट बेच दिया रोड को लगदा। हैं? हैं के? किसी बात करण लाग रहा सै? ताई, प्लाट का तो कोई जिक्रा है कोन था हमारे घर में। ताई, उसका जिक्रा तो तासां पै लिया, अड़े कड़े जिक्रा हो था, और वो तो बिक लिया, शहर में रजिस्ट्री कराण जा रहे सैं वो तो। और मैं घर का मुखिया, इस घर का लेण देण मैं करण लाग रहा, मन्ने बेरा नहीं प्लाट कुकर बिक गया। मन्ने दिखे बेटा, तेरा वा दिमाग वाली दिक्कत फेर होगी, जा दवाई दुई ले ले। ताऊ, तमने पड़ेगी जरूरत गोली खाण की, और वो भी टेंशन की। किसी बात करण लाग रहा छोरा? मन्ने जरूरत कोनी, मैं तो ताई साची बात बताऊं सूं। ओड़े मैं ताश खेले थे, अरे न्यू बोले कुणसा मर्द सै, कुणसा मर्द सै, वो अपना न्यू बोले मेरी चालै और सब किमे मैं ही सूं। सुखविंदर ने जिदे 50,000 गद्दे ही काट के धर दिए, न्यू बोले ले साई लेके दिखा तो मर्द सै तो, और प्लाट मेरा, और उसने साई पकड़ ली। उजाड़ दिए जमा। तम तो नाट के छिक लिए, और वो सुखविंदर थारे घरां रोज चक्कर काट्या करदा। ऊं तो मौका मिले कोन था, वो थारे लन दे दिया मौका, वो तो इसे की बाट देखे था। भाई, म्हारे लन अकल कोनी आवै कदे भी। ताऊ, इब्बे तो वो बयाना लिखवाण जा रहे सैं। देख ले बात करके, जे बात बणदी हो तो 50,000 के डबल दे दियो, ये भी तो उसका छुट जे पंडा, और जे रजिस्ट्री होगी तो हाथ कट जाएंगे। ठीक सै बेटा, तू कर ले काम। हाँ, मैं चालूं सूं, काम बहुत सै ताऊ। ठीक है ताऊ, ठीक बेटा। है ताऊ, मैं तो बताना फर्ज था। बता, कड़ा कड़ा खड़े मुंदू ही बिसके रे। जब तो इसका रिश्ता ना हुआ था, मन्ने मेरी पुरानी लहजा में यो खंडुआ टेक टेक के तो इसका रिश्ता कराया। और जिस दिन तै या बहू आई है, इसका गैल यो खंजर बजा रहा। और ओड़ा वो प्लाट बेच दिया, इब वो तोमर चंगरिया पाओगा। अक मेरा हक बेच दिया, मेरा हक बेच दिया। तो ये मैं के करूं, मेरे ऊपर क्यों जरड़ी पीसण लाग रहा है? मन्ने जाम दिया, मेरा ये कसूर है के? रै जाम दिया, घेटी में गूठा दे देंदी, ढाल क्यों लाद के? आगे का किसे ने ना बेरा पाटा था, ठीक सै, जब न्यूए बेरा पाट जाए तो कोई ब्याह ही कोनी करावे। देख, मेरी ये जमीन और मैं डबल रुपये दूंगा। क्यों डबल रुपये देने पड़ेंगे? अगले तै बात कर ले, न्यू कह म्हारा छोरा तो बहका लिया उनने। तू डट जा रांड, तेरा मैं डोगे मारूंगा नहीं, अब मन्ने बात कर लेण दे उनका गैल। तो मेरे कानी क्यों डोगे ले लेके आवे है? ले पानी, ले ले गोली दवाई। अरे एक बात बता, तो पट्टा बांध के ना पड़गी तू? गोली दवाई तै तो चाल इब आराम हो जाएगा इस में। जो असली भड़क सै ना, वा न्यू खत्म कोन्या होवे। कई बार राह दिखा लिया मन्ने तेरे ती, और राह पर चलती तो कोन्या तू। तो के करूं, जद भी जाण की सोचूं नी, पैर पकड़ ले आगे ने, हैं? मैं तो बीच बिचाले अटक रही हूँ, इन्ना पड़ूं तो कुआ, इन्ना पड़ूं तो झेरा। ये किते ना को बन्नो ल्यावे तेरे भाई के, कोनी परथा होण देवे, ये झूठा लारसा दे रहे हैं। और कोई ल्यावेंगे ना, देख, इब तो अनाथ आश्रम, अनाथ आश्रम की बात चलण लाग रही थी, कोई इसी ठा ल्यावेंगे, कोई बिहार बिहुर की, हैं, वो बच्चा ही वाला अंडा ला जाएगी। एक काम कर ले, जब ताई तू इस घर ने छोड़ कर नहीं जागी ना, इतना इनका कर लागे कोनी ससुरा का। जे मैं इस घर तै पां ठागी नी, जी तो मेरे भाई का ब्याह करवाऊंगी या फिर इसका तलाक होवेगा। मन्ने तो ऐसा लगे है, यो तलाक के आला काम बनेगा, ब्याह भी कोनी इनके बस की बात है। ठीक सै बेबे जी, यही बात है नी, मैं मेरी जिंदगी क्यों खराब करूं, चली जाऊं। हाँ, मौका पड़ा है, कोई भी घर में कोनी, सारे घेर में टप रहे हैं। ठीक सै तो। हाँ, लांडा ला जा, मैं आप संगवा लूंगी पाछे तै तो। सही हो गया, इसकी कटगी रांद। इस छोरी ने कदे ना कदे न्यू टपा दूंगी मैं, करवा करू के इसकी सेटिंग, हैं? फिर राज भी अपना और पाट भी अपना। वाह, क्या बात है रीना। सारी तूड़ी उड़गी। माँ, भाभी गई। कौन सी? कौन सी? चंपा भाभी। नू किस तरह? वाह माँ, भाभी कोनी दूसरी, रीना भाभी। नू बोली, तेरा भाई का ब्याह तो होवे कोनी अर तू घरां चली जा। ए भगवान, खा लिया खून। बेरा नी के समझ रहे अपना आप, हैं? ए, तन्ने क्यां तै बैग ठा लिया? तन्ने ठुआ राख्या यो बैग, मन्ने तो भतेरी समाई कर ली। मन्ने ठुआ रख्या बैग? और के, जे तम थारी बातां पर रहंदे, पूरी करदे, तो मन्ने बैग क्यों ठाणा पड़ता? पाणी सिर के ऊपर तै जा लिया। आज यो बैग ज्यादा ठाया है। तो बेटी, यो बैग ठाया तै काम बण जाएंगे? बिगड़्या करैं सैं, सुधर्या कोनी करैं। न्यू कोनी बणै, तलाक के कागज घरां भेजूंगी नी, जद बण ज्यागा। ए बेटी, पैर पकड़वा ल्यूं तेरी काली गऊ। हाँ, हाँ, बकवास कितनी मरवा दे तमने। बकवास कोनी बेटी, जमा भोले ढोले सां, हमने तो क्याहें का भी ज्ञान कोनी हाले। अच्छा, यो पैर पकड़न तै मेरा भाई का घर बस जाएगा के? हाँ? बस बेबे, जमा नी बसै। बेटी। देख बुड्ढी, मेरे पैरां का हाथ ना लगावै, ठीक सै? नी मन्ने पाप की हकदार ना बणावै। बेटी, चल लत्ता धरवा ले पैरां में। लत्ता धरवा ले। उधर है, छोरी लेण को ब्याह करवा को। आहो। खानदान में तै। छोरी कर तै ल्याओ थी, बेरा इनके विचार हैं, छोड़ेड़ी लिया, भाज के आ जाएगी कोई, कोई आश्रम में तै ल्या देंगे। के बात है, इसी सोच तेरे छोरे खातर राख दी, उसका ल्या देंदी। ना किलकी मारै, लोग सुणैं सैं। लोगां नै तो आपे बेरा पाट जाएगा, जब मैं ठा के बैग जाऊंगी। हाँ, यो तो बेरा लाग। डट जा खप्पर भरणी, उजड़वाओगी के मेरे छोरे का घर नै? ले बता, मैं कौण हूँ उजाड़न आली? थारे खेडू करे होड़ सैं ये, उजड़वा दो तम के अगली का। जायज बोली बिल्कुल। एक बात बता, जिस तरह मेरे भाई की रांद कटवावै, इस तरह तेरे छोरे की रांद कटवा लेंदी। तेरे तो दो छोरे हैं, एक का तो सुथरा घर में रिश्ता हो रहा था, मेरा तो एक ए भाई सै, उसे नै उजाड़ दूं। किसी बात करण लाग। बहुत हो ली बकवास, ठीक सै? बेटी, डट जा। ए, यो खंडका टेक दिया तेरे पायां में। फिर? इसका लात मार के ना जाइए। आ बेटी, गुनहगार हूँ, तेरा भी अर तेरा बाबू का भी। फिर मन्ने निकम्मा का घर बसाण खातर झूठ बोली थी, फिर यो घर बसाण के लायक कोनी। आज प्लाट बेच आया यो। फिर तो तम तो सारा ढूंढ बेचोगे, मन्ने के बताण लाग रहे हो? म्हारा घर का तो नाश कर दिया तमने। गलती होगी मेरे पै तो, मेरे सुसरा नै उकसा दिया अर फिर चा चा में बात बोली गई, फिर वा बात ना तहसील में जाके निमड़ी। बेटी, रिश्ते की बात उठ रखी है, फिर हम कोनी करा सकते, म्हारा हाथ में कोई छोरी कोनी। ठीक कहण लाग रहा बेटी तेरे बाबू। तो या बात पहले कहंदे नी, जब रिश्ता करया। ये तो सारा ढूंढ लिया, सारा सब की मेरी रिश्तेदारी बावली बात करे। हेलो। डट जा बेटी। हेलो। हाँ सुमित जी। नमस्कार जी। नमस्कार जी। और ठीक परिवार अपना? ठीक सै जी जमा, कोई दिक्कत ही कोनी। एक खुशखबरी सुनानी थी आपकी। हाँ जी, बोलो। मेरी लव मैरिज होगी और परसों प्रोग्राम है, सारे इकट्ठे आ जियो। अच्छा जी। चलो ठीक है जी फिर। ठीक है, फिर बेबे नै बता दियो। ठीक सै जी, बता दूंगा। भाई किसी का है, भाभी? सुथरी है वैसे ही जमा। और मेरी पसंद की है। सही है तो। ठीक है, परसों प्रोग्राम है, सारे आ जियो। ठीक सै सुमित जी, आ जावांगे। जरूर आवांगे बेटा, जरूर आवांगे। ओहो। ठीक हो गया, सुण तो ली भगवान ने। मैं यो सुणा है, अपणी आत्मा साफ थी स्याणा, आपे रिश्ता करवाण में जमा दिन रात एक कर रख्या था, क्यों नहीं होगा रिश्ता, बता? ना माँ, घणी गलत बोलण लग रही है। क्यों हो गया भाई? अपनी आत्मा कोई साफ कोन्या थी, आपां तो झूठ का पूरा जंजाल फेंक्या था अपने स्वार्थ खातर। झूठ बोल के रिश्ता करवाया कि हम तेरा ब्याह करवा देंगे। अगर आपां इसे ब्याह करवाण वाले थे तो आपां इन्हें सीधा कर लेंदे, तीसरा घर क्यों पकड़दे आपां? चलो। या तो भगवान ने सुणी है तो उसकी लीला है माँ, और उसका कर्म में थी। इनने तो नहीं करवाया, तू करना चाहता। ना, ना बेबे, बस मैं तो न्यू ए चाहूँ थी, मेरा भाई का घर बस जाए, उसका रिश्ता बन जाए, इब वो बण ए गया।